अदाई कहाणी मलकान परी। हिकिड़ो बादशाह हूंदो हो। बादशाह त पाण अल्लाह पाक आहे, पर इन कूड़ी दुनिया जे हिकिड़े टुकड़े जो बादशाह हो। उन बादशाह खे फ़क़ति हिकु पुटु हो, ॿियो औलाद ई कोनुसि। बादशाही राणी जो शहज़ादे ते तमामु घणो प्यार हो। नंढे हूंदे खां ई लाड कोड में पियो पलियो। सॼो वक़्तु संगतियुनि सां ऐं कॾहिं अकेलो रांदि रूंद शेर शिकार में गुज़ारींदो हो। शहज़ादो शिकार जो वॾो शौक़ीन हूंदो हो। हिकिड़े ॾींहुं गज़ कमान खणी शिकार कंदो अची हिकिड़े शाहूकार जे जा वटि पहुतो। हिकु शाहूकार जे घर वटि पहुतो। उते ॾिसे हिकिड़ो कबूतर वेठो आहे। उन शाहूकार जे घर मथां हिकिड़ो कबूतर वेठो आहे। हिन खे घुरबो उहा कबूतर हो, सो तीर कुशी करे ठका जो कयईं। कबूतर तीर समेत अंदर जा में वञी किरियो। उन शाहूकार जे घर में वञी किरियो। ही ख़ुशि थी शिकार ऐं तीर खणण लाइ जा में घिड़ी वियो। उन शाहूकार जे घर में घिड़ी वियो। अंदर घिड़ंदी संदसि निगाह शाहूकार जे जवान धी ते वञी पई। बस संदसि सूरत दिल खे वणी वई। जेतोणीकि शहज़ादे जो अॻु में बि शादी कयल हुअसि, पर पको पए कयईं हिन अमीरज़ादी सां बि शादी ज़रूरु कंदुसि। सो शिकार खणी घर मोटियो, पर उन झोरे झोरे विधसि। न कंहिंसां ॻाल्हाए न ॿोलाए। अंदर ई अंदर में पियो काट घड़े त हाणे छा कयां। आख़िर संगतनि जी घणी पुछण ते सची कयईं। उन किसे जी जॾहिं बादशाह खे ख़बर पई, उन ॻाल्हि जी जॾहिं बादशाह खे ख़बर पई, जंहिं बि खेसि घणो ई सम्झायुसि, पंहिंजे पुट खे सम्झाई उहो संग पंहिंजे शान वटां न आहे। बाक़ी ॿी जेका शहज़ादी चई सा परणाए तोखे ॾियां, पर शहज़ादो ज़िद करे बीठो त परणाया उहा शाहूकार ज़ादी परणाया, न त आउं फ़क़ीर थी वेंदुसि ऐं सारी उमिरि उन जे फिरात में पियो काटींदुसि। बादशाह ॾिठो हाणे त पुटु हथनि मां वञे थो। बादशाह लाचार थियो। सो शाहूकार ॾे संग लाइ वज़ीर खे मोकिलियईं। वज़ीर खे संग लाइ मोकिलियईं। जंहिं वञी शाहूकार सां ॻाल्हि कयईं, खेसि चयईं ख़ुशी सां संग ॾींदे त वाह, न त बादशाह ज़ोरी बि संग वठंदो। शाहूकार ॻाल्हि ॿुधी फ़िक्र में पइजी वियो, हाणे छा कजे। जे संग नथो ॾियां त बादशाह जे डप मतां बादशाह माराए न छॾे। जे संग ॾियां थो त ज़ात वारनि जी डप। आख़िर घणी सोच खां पोइ वज़ीर खे चयईं, बादशाह जे वज़ीर खे चयईं मूंखे हिकु हफ़्ते जी मोकल ॾियो त आउं वीचार करे सोच वीचार करे अव्हां खे जवाबु ॾियां। वज़ीर शाहूकार खे ख़ुशी सां मोहलत ॾिनी। वापसि बादशाह सां हक़ीक़त कई। होॾां शाहूकार छाकीअ जो पंहिंजी नियात वारनि जी दावत कई। उन्हनि खे मानी खाइण खां पोइ बादशाह वरी समूरी हक़ीक़त करे ॿुधाई। खाण सलाह पुछियऊं, पंहिंजे नियात वारनि खां सलाह पुछियईं। नियात वारा हिननि खे चयो तूं बादशाह खे संग भली ॾे। शाहूकार पोइ बादशाह खे संग ॾिनो। बादशाह पुटु परणाए कुंवार पंहिंजे मालात में वठी आयो। बादशाह सुबुह जो उथे ॾिसे त माया धन दौलत सभु गुम थी वई आहे। पोइ बादशाह पंहिंजे पुट खे चयो, पंहिंजे पुट शहज़ादे खे चयईं हाणे पाण ॿिए मुल्क में हली पूरो करे पेट पालियूं। आख़िर बादशाह शहज़ादो, बादशाह जी राणी ऐं शहज़ादियूं राणियूं सभु शहर खां रवाना थिया। वञी हिकिड़े शहर में पहुता। हिननि वटि उहो पैसो कोन हो जो खणी मानी खाइनि, पर शहज़ादे जी नई राणी वटि कुझु ॾोकण पियल हुआ। हिन बादशाह खे उन्हनि मां बहाना ॾिना। बादशाह शहर में वियो, उते गुम थी वियो, वापसि ई न वरियो। पोइ शाहूकार ज़ादी पंहिंजी ससु खे बहाना ॾिना, उहा बि गुम थी वई। वरी पंहिंजे मुड़ुस शहज़ादे खे बहाना ॾिना, उहो भला केॾां गुम थी वियो, वापसि ई न वरियो। बाक़ी शहज़ादे जूं वञी ॿ ज़ालियूं वञी रहियूं। जन मां पहिरीं वटि हिकु अमूल माणिक हो। हिन चयो बाज़ार में विकिणी का जा मसवाड़ ते वठूं। हिननि राणियुनि मां जेका राणी शाहूकार जी धीउ हुई, तंहिं पंहिंजी साहेड़ी खे चयईं आउं मर्दाना कपिड़ा पायां थी ऐं तूं ज़नाननि कपड़नि में हल। आख़िर ॿई राणियूं शहर ॾांहुं रवानो थियूं। शहर में हिननि खे हिकिड़ो सेठ गॾियो, जंहिं वटि अमूल माणिक हो। ख़बरनि चारण खां पोइ सेठ चए
त मुंहिंजो अमल माणिक सुठो। राणियुनि ज़िद कयो असांजो माणिक सुठो। हिननि जो पाण में अची ज़िद लॻो, तकरार वधियो। आख़िर हिक ॿिए खे शर्तनामो लिखी ॾिनो। सेठ शर्तनामो लिखी ॾिनो, जे मुंहिंजो अमल माणिक सुठो थियो अवी ॿई मुंहिंजी मिल्कत थींदियूं। राणीअ चयो, जेकॾहिं असांजो अमल माणिक सुठो थियो त तुंहिंजी माड़ी समेत समूरी मिल्कत असांजी थींदी। पोइ ही टई ॼणा शराब जे दुकान ते पहुता। ॿई अमल माणिक शराब खे ॾिनो। पुछऊं त कहिड़ो अमल माणिक सुठो आहे। शराब ॾिसी हिननि खे चयो, राणियुनि वारो अमल माणिक सुठो आहे। पोइ राणियुनि सेठ खां माड़ी वरिती ऐं हिन खे तड़े ॿाहिरि कढी छॾियूं। पोइ उन्हनि मां जंहिं राणी मर्दाना कपिड़ा पाता हुआ सा शहर जी बादशाह वटि वई ऐं 100 रुपया माहवार पगार सां चौकीदार थी बीठी। राति जा पहिरियां 2 पहरो ॾींदी हुई। बादशाह हिन जो नालो ई नओं कर रखियो। थोरनि घणनि ॾींहंनि खां पोइ हिन छा कयो, जो खज़ाने मां मिल्कत खणी भर वारी जाइ में पूरे छॾी। जॾहिं बादशाह खे ख़बर पई त खज़ाने मां चोरी थी वई आहे, तॾहिं नौकरनि खां पुछियईं त कंहिंजे पहिरे में चोरी थी आहे। तॾहिं नौकरनि चयो, साईं नए नौकर जे पहिरे में ही चोरी थी आहे। नओं नौकर उथी बीठो। जंहिं बादशाह खे चयो, बादशाह खे चयईं, मुंहिंजी पहिरे में चोरी थी हूंदी त चोरनि मिल्कत उथी पूरी छॾी हूंदी। पोइ बादशाह नौकरनि चोर जा पेरा खयां, ॾिसनि त बराबरि जहाज जे भरिसां मिल्कत ज़मीन में पूरी पई आहे। तॾहिं बादशाह ॾाढो ख़ुशि थियो ऐं संदसि पगार बदिलाए 100 मां 200 रुपया मुक़ररु कयईं। हिकिड़े ॾींहुं पहरो ॾेई रही हुई त ॿुधी भरिसां हिकिड़ी मुक़ाम में दाऊं पियो थियनि। ही सिधो मुक़ाम ते काई वई। ॾिसे हिकिड़ी सुहिणी ज़ाल क़बर जे मथां वेठी आहे। हिन उन खां पुछियो, तूं केरु आहीं? चयऊं, मलकान परी आहियां। पर तूं हिते छो आई आहीं? तॾहिं चयऊं, बादशाह जो नौकर आहियां। हिन जो ईअं चवणु परी वठी उॾामण शुरू कयो। परी खे तरार हणी हिन जे पेरनि जा नोरा केराए विधईं। उहा बादशाह वटि खणी आई, अची केस ॾिनई। बादशाह नोरा खणी मालात में हिकिड़ी राणी खे ॾिनई। तॾहिं ॿिनि राणियुनि ज़िद कयो, असांखे बड़ा नोरा घुराए ॾे। बादशाह लाचार थी नए नौकर खे चयो, अहिड़ा 6 नोरा ॿिया बाणाए ॾे। हू सही संभरी बादशाह खां मोकिलाए रवानी थी। वरींदो अकलींदो हिकिड़ी विलायत लंघी अञा अॻिते पहुती त ॾिसे 4 माण्हू आहिनि। उन्हनि वटि हिकिड़ी अडंक टोली आहे। उन तां पाण में विढ़नि पिया। ही काए उन्हनि वटि वई पुछे थी छा आहे? तॾहिं हिननि चयो, ही अडंक टोली आहे। तॾहिं हिननि चयो, अवी विढ़ो छो पिया? जंहिं ते हिननि मां हिकिड़े चयो, ही अडंक टोली मुंहिंजी आहे ऐं ही मुंहिंजा दोस्त आहिनि। चवनि था उहा असांखे ॾे। पोइ हिननि खे चइननि खे चयो, ही तीर आऊं हणां थो, जेको अवां सभिनि मां पहिरां खणी ईंदो उहो अडंक टोली वठंदो। हिन तीर हयो, हू 3 ओॾां भॻा। ही अडंक टोली ते चढ़ी वेठी, चवण लॻी, हल अडंक टोली जिथे मलकान परी। जॾहिं ही मलकान परी वटि पहुती, तॾहिं मलकान परी हिन खे चयो, तूं हिते छो आई? तॾहिं हिन मलकान परी खे चयो, आऊं नोरा वठण आयो आहियां। जंहिं ते परी चयसि, मलकान परी चयसि, हींअर जो हींअर वञ, न त आऊं तोखे मारे छॾींदुसि। पर हिन वटि का अहिड़ी शइ हुई जो हुन खे बच कराई परी खे मार कढईं। उन ते परी हिन खे चयो, हाणे आऊं तोसां गॾु हलां थी, मूंखे वधीक न मार, ख़ुदा खे मन। ही परी खां नोरा खणाए ऐं परी खे साण खे वठी वापसि रवानी थी। वरी अडंक टोली ते चढ़ी चयईं, हल अडंक टोली जिथे आऊं चढ़ियोसि उते वञी पुॼा। अडंक टोली वरी बि हुन खे साॻी जाइ ते अची लाथो। पोइ हू नोरा खणी बादशाह वटि वई। बादशाह खे चयईं, साईं हाणे सारी उमिरि पिया नोरा कमाणियो। पर उते ॿियनि नौकरनि ॾिठो, नओं नौकर
वञे तो हाणे तरक़ी कंदो। सो छा कयूं जो बादशाह वटि जेको हजाम हफ़्ते हफ़्ते ईंदो तंहिंखे चयूं तोखे 500 रुपया ॾींदासूं, असांखे नओं कर कढाए ॾे। हजाम उन्हनि खे अंजाम ॾिनो, वाइदो कयईं। आख़िर हिकिड़े ॾींहुं हजाम बादशाह खे चयो मूं राति ख्वाब ॾिठो आहे, तव्हांजा वॾा चवनि था तव्हां हींअर जेको नओं कर बीहारियो आहे उहो असां ॾे मोकिलियो। बादशाह ने नौकर खे चयो तूं असांजे वॾनि वटि वञ। नौकर चयो हाउ साईं, बिल्कुलु मां वेंदुसि। नौकर घर वञी मलकान परी सां ॻाल्हि की। मलकान परी हिन खे चयो तूं को फिकर न कर। उन विच में बादशाह हजाम खां पुछियो हिन नए नौकर खे कहिड़ी रेत मोकिलियूं। तॾहिं हजाम चयो कपह जो ढेर करे उन ते केस चाढ़ियो, मथां हू ईंदा ऐं केस वठी वेंदा। आख़िर बादशाह कपह जो ढेर ठहिरायो, नौकर खे ढेर ते चाढ़ियो। पोइ बादशाह हजाम खां पुछियो हाणे ही कपह केॾां करियो। हजाम चयो हिन जे हेठां बाहि ॾियारियो। आख़िर बाहि ॾिनी वई। जंहिं वक़्तु बाहि ॾिनी वई उन वक़्तु मलकान परी हिननि खे बाहि में झले खणी वई वञी पंहिंजे घर छॾी। 4 महीननि खां पोइ नओं कर नाणी जी थाली भरे बादशाह वटि आयो। बादशाह हिन खां हाल हक़ीक़त पुछी। हिन बादशाह खे चयो नए नौकर बादशाह खे चयो अव्हांजे वॾनि चयो आहे त हजाम खे मोकिलियो त असांजी संवारत करे। असांजी ॾाढी वॾा थिया आहिनि। तंहिं ते बादशाह हजाम खे चयो तूं वञ। हजाम मजबूर थी ॻाल्हि क़बूल कई। हजाम ॾिठो पंहिंजे मौत खे पाण दावत ॾिनो। बादशाह वरी बि कपह जो ढेर कराए हजाम को हुन ते चाढ़े हेठां कपह खे बाहि ॾियारी। हजाम सड़ी कोयलो बणिजी वियो। उते फतकी दम ॾिनई। हिकिड़े ॾींहुं बाज़ार मां लंघी ॾिसे। बाज़ार में ॾिसे संदसि सहुरो सस ऐं मुड़ुसु शहज़ादो काठियूं खणी हिकिड़े दुकान ते वेठा आहिनि। दुकान वारे हिननि खे चयो 4 आननि भरी वठंदुसि। तॾहिं हिन चयो 5 रुपया भरी आऊं वठंदुसि, हली मुंहिंजे मालात ते लाहियो। पोइ हिननि खे मालात में वठी आई। उते काठियूं रखराए चई हिते वेहो ताऊं अचां थो। ईअं चई ज़नाना कपिड़ा करे वरी आई। चवण लॻी अवी मूंखे सुञातो था या न। तॾहिं चयूं हाओ बराबरि। तॾहिं राणियुनि चयो आऊं तुंहिंजी ज़ाल आहियां। तुंहिंजी ॿी राणी मालात में वेठी आहे ऐं 3 मलकान परी आहे। हाणे तूं असांजो मुड़ुसु आहीं। ही माया मिल्कत मुंहिंजी ऐं तुंहिंजे लाइ गॾु करे रखी आहे। पोइ बादशाह ऐं उनजी ससु शहज़ादे पछाड़ी जी उमिरि उते गुज़ारे। ईअं हिन कहाणी जी पुॼाणी थी। दोस्तों उम्मीद कयां थो त हीअ कहाणी तव्हांखे ज़रूरु पसंदि आयो हूंदो। कहाणी पसंदि अचण ते हिन वीडियो खे लाइक कंदा। जेकॾहिं तव्हां असांजे यूट्यूब चैनल सिंधी कहाणियूं ते नवां आया आहियो त चैनल खे सब्सक्राइब करे घंटी जे निशान ते ज़रूरु क्लिक कंदा। हिन वीडियो खे लाइक करे पंहिंजे दोस्तनि सां ज़रूरु शेयर कजो। दोस्तों मिलंदासीं नई कहाणी में। हिन वक़्तु अल्लाह हाफ़िज़।